मंटोरा, ए मंटोरा, ते कहाँ चल दिस ए टूरा के दाई ह गा? मंटोरा, ए नोनी के दाई, कहाँ मर जथे ते कोन जनी गा? एक ठन नइ सुने मोर बात ल। का होगे गा? कइसन कोरर कोरर करथा? खेलही कूदही नहीं लइका ह, बड़े बिहनिया ले। कहाँ हे वो टूरा प्रकाश? खेले कूदे बर गे हे लइका ह। हाँ, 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 लइका ला तो तिही चढ़ात हस। अउ कुछ नहीं हे, हैं? रात दिन गेम खेल खेल के बर्बाद होगे। सर में चढ़ा डरे हस लइका ला। अरे यार, साले इतना भीषण काहे नहीं दिखत हे यार? दिन रात खाली साले खाली गेम, गेम, गेम। पूरा साले पागल हे यार मोबाइल म, कसम से। ये साले सरकार ह का मोबाइल दे दे, पूरा घरों घर बांट दे, पूरा घर के आदमी लइका मन बिगड़त हे। पागल करके रख दिए यार। दिखबे नहीं करे साले, कहाँ आथे जाथे, दिमाग खराब करके रख दिस ओ ह। अब जाओ साले टूरा ह, कहूँ तरिया डहर होही कि वो साले ला गली डहर गे होही, कि अपन दोस्त यार ला फंडर में घूमत होही। जाओ रे भाई, पता करो कहाँ गे ते। चल गा, जाओ, तो इधर हो, मैं तइसे लगा साले लोहा के आरो आवत लइका। Free Fire. Free Fire. Everybody say free. ए टूरा मन ला देखथो ना, ते रात दिन फ्री फायर, रात दिन फ्री फायर। जात हों, तरिया डहन थोड़ा जाके देख लेत हों। वो प्रकाश टूरा ल देखेस का जी? हाँ, हाँ, देखे, तरिया पार में गेम खेलत। तरिया पार में? तरिया पार में। रहा ले ली हरामखोर। अरे, जयराम। जयराम भैया, ढोल ढोल जयराम। अरे, कहाँ जात हस जी? अरे भाई गे भाई, मैं तो परेशान हूँ जी। काबर जी? अरे यार, वो टूरा मन ह, वो साले मन जतका सरकार मोबाइल नहीं निकाले हे। हाँ, हाँ। वो का फ्री फायर कथे। हाँ, हाँ। बस रात दिन साले मन ह घुसरे वही मोबाइल में। बस रे भैया, जस हाल तोर साल मोल, महूँ खोजत हों, वो तरिया डहन गे हे कहिके। चल तो चल तो। चल, चल, चल। Free Fire. Everybody say. के दिन मा पीपर तरी पो पो बजाय। बता, बता, बता। पीक म, पीक म। वही खेलत हे, वही, वही दे। अच्छा। चल ना, चल, चल, चल ना, चल। पीटबो साले मन ला। चल, चल। Oh no! कस रे साले हो, तुमन मोबाइल चलात हो, ती खोजत हन उठ, बे। उठ, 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 उठ। हो, मोबाइल चलात हवे, हैं? मोबाइल चलात हो, साले हो, तुमन खोजत हन। थोकन तो खेले हों गा, मारत हस। नहीं मारो, काम ना करबे, सोच बनी तोड़ा हाँ, हाँ, बाल्टी ले जाहूँ, छेरी छेड़ा बर। हाँ। हरामखोर, हरामखोर। तो खेले हों गा, काबर मारत हे, भैंसा मन ओदे चरत हे। अरे हरामखोर, भैंसा ल छोड़, उहिल देखत हस ते गेम खेलत हस। नहीं। हैं? साले तोला पढ़ना लिखना नहीं ना। चल वो तो बोकरी दिखत हे, चल बोकरी चरा, चल, चल, चल। ले, ले, चल बैठ तो। हाँ, ना, बैठ, बैठ, बैठ। मार जाना हे वो तो घूमे बर। मार चिल्लाते थे मोही मोही लग। हाँ, हाँ, चल, चल, चल। खसल के गिर गे, खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा फूल। खसल के हरामखोर, यदि तक फेल होबे ना, त तोला 100 के जगह म ना रे बाबू। अब का बताओं, रिजल्ट आने वाला हे कथे, रिजल्ट कहूँ आगे होता हे, फेल होइस ना, तड़ातड़, तड़ातड़ देहा रे हरामी। हाँ, चल, चल, चल। चल, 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 चल। चल, साले, कितना पढ़ाई करथस ना। लागत भाई साले। देख तो कुछ खराब थोड़े हो गे। साले, अरे चल गाड़ी दी बाबू रे। अरे, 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 कहाँ हे मन, कहाँ? चल, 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 चल। हाँ? अरे भैया, लइका मन ला मैं देखत हँव, दुरिहा ले मारत पीटत हव। अरे देखत हस भैया, आय? अच्छा। कुछ दिन में एकर रिजल्ट आने वाला हे अउ रात दिन खेले के मारे परेशान हे। कतका पढ़े हे, का के रिजल्ट? 10वीं के। अरे, कुछ दिन में नहीं आने वाला हे ढोल ढोल भैया। आय? अरे आजे आही, आजेच्चे। अइसे का? हाँ। चल साले, कतना पढ़थस लिखथस। आज ना? हाँ, हाँ। आज शाम तक एकर रिजल्ट आ जाही। अच्छा, अच्छा। अच्छा बात हे, खुशखबरी की बात हे। हाँ। शाम के आज फिर मिठाई उठाई मस्त खिलाहूँ। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ, ये वाला ले, हाँ। चल, जेन होगे, तेन होगे। हाँ। गेम उम तो खेलथे आजकल के लइका मन ला। बर हमन ला मया करत रहिबे कका। हाँ, सही बात। देखबे, तेन ला लइका। अरे, मोरो छोटे छोटे भाई हवय। तोरे आँखी मा आँसू नइ आवन देवों जी, मैं तो आवों तोरे कका, भतीजा तैं मोर। वो साले दिन रात गेम खेलत, गेम खेलत हे। बड़े टूरा गेम खेलथे, का करथे जानथस? हाँ, हाँ। का करथे जानथस? हाँ। वो छोटे टूरा ल मिला नहीं, ओला बड़े टूरा ल मारपीट करथे। हाँ। सब सूत जथे त साले 12 बजे रात के आधा उठ उठ के गेम खेलथे। अइसे लइका मन बिगड़े, का बताबे भैया? चल हटा। ले शाम के पता चल जाही। शाम के पता चल जाही। ले नहाई धोई घर डहन लेगत हँव भाई। हाँ। ले चल, चल भाई, चल, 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 चल। अरे तहूँ न्यूज व्यूज में अपडेट रहे कर। अरे नहीं देखे ना भाई, पढ़े लिखे थोड़ा न्यूज व्यूज देखे कर। अरे आज आने वाला हे, हाँ। तो न्यूज व्यूज थोड़ा नहीं यार, टीवी बिगड़ गे, बेंदरा ल छानही ल कूदिस ना। अरे मोबाइल खराब हो 10,000 के मोबाइल काबर बर रखे थे? नहीं आय भाई चलाय ला, पढ़े लिखे का हो गे, का व्हाट्सएप पीछे नहीं, तेरे बस ले, ले, भाई। चलो, वो सीख जाबे का, धीरे धीरे चला के भी सीख जाबे, हाँ। ले, चल, एती मोड़, एती हम चल, चल, साइकिल टूट गया भाई। चल बनवाबो वही छोटी दुकान। चल भाई, चल, बैठ, बैठ, बैठ। चल, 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 बैठ, ठाड़ ना बे। सुन ना यार, हाँ भैया। वो परमेश्वर भाई कहत रहिस हे, 10वीं के रिजल्ट आ जाही कि कहत रहिस हे। हाँ भैया, मैं सुने हवँ। हाँ। और मोरो संगवारी मन कहत रहिस हे। 10वीं के रिजल्ट आ जाही। रिजल्ट आ जाही। हाँ। और छोटू के ला देखो। ले देखो ना, हमरो घर तो हवे, है ना? वो मोबाइल में देख लेबो। हाँ, देख लेबो, का हो जाही, पता चल जाही। आजे तो वो टूरा ला तरिया पार में गेम खेलत रहिस हे, नंगत कुचरे हँव। हाँ, अब कोन जनी अउ कदे डहन चल दिस ते समझ नहीं आय हराम। नान के लइका मत मारे कर भैया, अब लइका सुर तो आय गा। हाँ। लइका अपन संगी साथी में खेलबेच करही। अरे एकदमे दिमाग ला खराब कर देथे। काय करबे भैया, एक एक झन लइका हे गा। भाई थोड़ा बहुत तो खेले लगबेच करही। सुनथस चमन भाई? बड़े भैया, बता ना। अरे यार, वो का कथे, वो टूरा हमर इहाँ पढ़त हे 10वीं क्लास। हाँ, हाँ, 10वीं, हाँ। अउ सुने हँव रिजल्ट आने वाला हे कहिके। अइसे, आजे आही का गा? हाँ, अउ वो साले ला वो टूरा ह तरिया पार म मैं देखे हँव, इतना वो का फ्री फायर म पागल हे। सबो लइका पागल हे गा, का बताबे। है ना? त दू चार हाथ जमाए हँव, मेर मैं गे रहेंव त। बने करे, बने करे, हाँ, बढ़िया करे, हाँ। साले चढ़ईच करत हे। हाँ। अब मैं ह त फेर ओला पीटे पाटे आत रहेंव। अरे काबर मारथस भैया, एके झन तो लइका हे, उहू ल प्यार दुलार से राखे हन। सही कहे भाई, सही कहे। अइसने जीवन भर हमन ला मया करत रहिबे कका। अउ एकरे लइका हवय गा, इतना मया करथन, दुलार करथन। तोरे आँखी मा आँसू नइ आवन देवों जी, मैं तो आवों तोरे कका, भतीजा तैं मोर। परमेश्वर भाई ह बोलत रहिस हे मोला कि रिजल्ट आजे आने वाला हे भाई शांतनु करके, तो पता चल जही भाई फेल हे कि पास हे, धुन का हे। सुन ना रे भाई, तहूँ ला पढ़ाए लिखाए हँव मैं, 12वीं तो पढ़े हच, अहू भाई ह पढ़े हे, त जइसे तोर भतीजा के रिजल्ट आही ना, त देखबे, आही कि नहीं तोला देखे ला, बता त मोला। अरे देख ले गा, देख ले, हमर छोटे भाई हे, अइसने तैं समझ रहे का? हाँ, ठीक, भरोसा विश्वास हे भाई, काबर तुमन ला पढ़ाए लिखाए हवे। हाँ, हाँ। भाई, टेंशन मत ले न भैया, रिजल्ट भर ला आन देखना गा, मैं तो देख लूँ, मोरे भतीजा ताय। चल, ठीक हे भाई, ठीक हे। आ ले ले। अबे सुन ना। हाँ, बता ना भाई। तैं जानथस? नहीं जानँव भाई, बता ना। अरे, ये कपड़ा हे ना? हाँ भाई। अरे, बहुत इंपॉर्टेंट कपड़ा हे। हाँ, भाई। उलेन के कपड़ा हे। वो तो दिखत भाई कपड़ा। हाँ। देख ना यार, देख ना। अरे, तोला कामा के दिही बे? अच्छा, तहीं देख, महूँ ल दिही भैया। अरे, उसना देवइया नो हे पगला। हाँ, हाँ, बता। है ना? तोर भौजी हे बे। हाँ, मोर गर्लफ्रेंड हे। हाँ। अउ मोर जन्मदिन रहिस ना, मोर बर्थडे, त मोर बर्थडे बर ना, यही ला दिस हे। हाँ, हाँ। ए शर्ट ल गिफ्ट करिस, पता हे? अच्छा, अच्छा। हाँ। मोर भौजी हे का? भौजी यानी कि मोर गर्लफ्रेंड हे। हाँ, तो मोर भौजी का? हाँ, हाँ, तोर भौजी। अब तैं मोर छोटे दोस्त हस। भाई, ये तो भौजी हे, कइसे भौजी? ए, ये ना मोर जान से मारे, ओकरे सेती ना मैं ला ना। फेर रोज पहिनथस। हाँ, ये ज्यादा पहिनथस पगले। अब ये मोर बिल्कुल पूरा संभाल के रखे, 2 साल हो गए। हो। हो गया? हो। हाँ भाई। तैं मोला बता काबर कहाँ रहिथे भाई? मुझे तो मिलवा दे यार। कब खूबसूरत। अरे यार, कहाँ मिलवाबे भाई रे? कइसे, का होगे भाई? अरे यार, मत पूछ, किस्मते साला खराब हवय। कइसे भाई? 2 साल से बढ़िया चलिस। हाँ, ओकर बाद वही शक उक पूरा, एकर चक्कर ओती जाथे, त ओती जाथे कि कइसे? ब्रेकअप भाई रे, ब्रेकअप। ए, ब्रेकअप काला कहिथे भाई रे? अबे, जब प्यार मोहब्बत चलत रहिथे ना एक दूसरे से, वो हाँ, हाँ। तो वो लड़की ह छोड़ के चल देथे, धोखा दे दिस मोला। अच्छा, अच्छा। चल दिस छोड़ के। हाँ, हाँ। वही ल ब्रेकअप कहिथे। त अइसे कहूँ जाबो त मानही नहीं भाई? अरे नहीं मनाय, बहुत कोशिश करें। अच्छा, पूरा खतम हे कहानी। कइसे करे पूरा ब्रेकअप होगे भाई रे। का अउ सुंदर के तो बाते मत कर यार, बहुत खूबसूरत रहिसे, बहुत भक्कम मया बिकट मया करथस भाई, महूँ देख का करबे? ओकर सुंदरता ल थोकन गा। ओखर बाद पूरा बंद हे, दुनियादारी पूरा बंद, कोई नहीं, कोई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के चक्कर बेकार हे। पढ़ाई लिखाई कर, शूटिंग वूटिंग कर लेथन, थोड़ा बहुत पैसा कमा लेथन प्रोग्राम वगैरह में। चल चली, टाइम होथे। चल, चल भाई, चल, चल, चल भाई, चल भाई, चल, चल, चल। अरे भाई, मान ना रे। अबे भाई, मोर तो डोकरा रे, आज तो रिजल्ट आही का यार? हाँ भाई, मोरो डोकरा के भाई। डोकरा मोर मार डरही भाई, गऊ यार, माँ कसम। छेरी रखे लेके। तो अबे रिजल्ट देखे ल परही भाई। हाँ भाई, देख, देख, चल, महूँ देख। देखन दे भाई। चल दे, देख। ये भाई, मजा आ गे। तैं काबर नाचत हस बे? अरे, मैं पास हो गेंव भाई। पास हो गे? कतना प्रतिशत लाने हस? 85 नंबर रे, 85 नंबर। 85 नंबर? हाँ। अइसे? अरे, नंबर नहीं बे, प्रतिशत बे, चोदू। अइसे भाई, मैं भुला गे रहेंव यार। तो उहाँ देख ना रे, अपन ला रे। अबे तोर कस थोड़ी ना बे, मोर तो 98 प्रतिशत आहे बे, साले चोदू नहीं तो बाप कसम गधा। अरे बाप उप मत बोल भाई, बता देता हूँ। का करबे तबे, बाप के का करबे? जा, जा, जा। कहाँ दादा? काबर रोवत हस रे? भीषम मारिस हे। भीषम मारिस हे? हाँ। काबर मारिस रे? मोर 85 परसेंट आइस तेन म। अरे कोन होथे वो मारने वाला, काबर मारिस हे? ओकर जादा नंबर आ गे। अउ काय कहिस हे? अउ तोला भोकवा कहत रहिस हे। अउ भोकवा कहत रहिस हे? चल तो रे, चल तो। बोला, चल। अरे कोन होथे वो? चल तो, चल तो रे, चल तो। चल, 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 तो देख ले, कोन होथे वो मारने वाला? चल, चल बता। चाचा, ए बाबू, कति हस गो? का होगे बेटा, का होगे रे? ओ टूरा प्रकाश मोला मारिस हवय। बइठ, बइठ। काबर मारिस, ओकर अतेक हिम्मत होगे साले टूरा के रे? 80 प्रतिशत आय हवय, मोर 98 प्रतिशत आय कि महूँ ओला मार दे तो। अरे वाह, हमर बेटा ल देख तो भाई। वाह, त तो मोर नाम रोशन करबे भतीजा। अरे वाह, कतना प्रतिशत के बेटा, कतना रे? 98 प्रतिशत। 98? हाँ। अरे बाप रे, पूरा छत्तीसगढ़ में टॉप कर दे भाई। कर दे, बधाई हो। ओ टूरा तो मोला मारत रहिस हे गा। कोन टूरा रे? हिम्मत हे। प्रकाश। प्रकाश रे। हाँ। वो साले टूरा ला देखबो तो भाई हमू मन रे। चल, चल, बेटा इतना टॉप करे हे, साले मारे हन, देख रहा हे साले हा। वो अतका औकात होगे हमर बेटा ल मारे के रे। चल तो देखबो रे। मोर भतीजा ला रोवाइस हवय। चल देखबो का होइस तेला। चल, चल भाई, चल, चल बेटा, चल। ओकर अतेक हिम्मत होगे रे। मोर भतीजा ल मारिस हवय। चल देख ओला का करही साले टूरा ला रे, अतका औकात होगे ओखर रे। देखबो चल। ए, ए। अतेक औकात। अरे चुप रे। अरे बड़े के बीच में छोटे मन नहीं बोले। कोन हे? ए दे, दे। इही हे? हाँ। ये बता, मोर टूरा ला तोर टूरा मारने वाले कोन होथे? अच्छा मारिस। हैं? अरे तोर काबर मारिस हे? सुन ना, गलती करिस हे। गलती करिस हे। अउ तोर टूरा हा एक नंबर के गधा, जइसन बाप तइसन बेटा। ए, बाप ला कोन? ओए, ओए, दूजा भैया। अरे संतनु। हाँ भाई, अरे का होगे यार, का होगे? अरे यार, देख अरे रुका, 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 रुका। मारपीट बंद करे तो पहली चुप हो। का बात हे? का बात हे, चलो बताओ पहली। बात अइसन ढंग के भैया। हाँ। मोर टूरा ला, हाँ। एक टूरा नंगत मारिस हे, जबकि मोर टूरा 85 प्रतिशत रिजल्ट ला हे। अउ मोला गधा कहिथे, मैं गधा दिखथों जी? अच्छा। हैं? हाँ, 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 85, वो 10वीं के जेन कहत रहे। हाँ, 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 वही बात हे, वही बात हे। अरे वो सब ठीक हे, 85 परसेंट आ गे हे। हाँ। हाँ। तब मारपीट काबर होत हे? त मोर बेटा 98 प्रतिशत हे, साले गधा हे टूरा, तेखर से। हमर भतीजा होशियार हे गा। होशियार हे, भतीजा होशियार हे। चुप यार, चुप, चुप रहा, चुप। तुम दोनों शांत हो, तहूँ शांत हो, तहूँ शांत हो। हाँ। चुपचाप रहा। हो गे शांत, अउ जेन मैं बतात हूँ, तेला चुपचाप सुनो। हाँ, बता। देख, बात अइसे भैया हुआ। अभी लॉकडाउन हे। हाँ। ए साल के पढ़ई ला तो जानत हस, दाई ददा मन मोबाइल बस लेके दे दे रहे हो। हाँ। ओकरे सेती गेम खेलत रहिस हवय। हाँ, हाँ। है ना? अब तुम्हर बेटा गेम खेलत रहिस हे, परीक्षा देवाय नहीं हे, 10वीं भले पढ़त रहिस हे। हाँ, हाँ। है ना जी? अब 10वीं पढ़त रहिस भाई, सुन। हाँ। अहू 10वीं पढ़त रहिस, अहू 10वीं पढ़त रहिस हे। पढ़त रहिस हे। अब ए लइका प्रकाश के कतका हे, कहत हे 85%। तोर लइका कतना परसेंट हे? 98। अच्छा। हाँ। इही ताव म तहें एला झगड़ा करत हस कि तोर लइका के, लेकिन देख, 85% आइस हे, ओखर 98 आहे, वो सब अपन अपन जगह में। हाँ। त एक दूसरे ला गधा बोले के का जरूरत हे जी कि त गधा, तोर ददा गधा हे, ये गलत शब्द हे, अइसना नहीं बोलना चाहिए। अउ सबसे पहली बात तो ए हवय, ए लइका मन के झगड़ा म तुमन ला सियान सियान मन काबर जूझथा जी? तुमन ला तो शरम आना चाहिए तुमन ला। अरे भाई, वो बात थोरे भाई। अरे, हमर लइका ला रोवाही त कइसे हमर जी नहीं दुखही जी? सबके जी दुखही जी, ओखरो लइका, तोरो लइका रोवाइस होही, बात एके झन से गलती नहीं होवय, गलती दोनों तरफ से होथे। सही बात कहथे भैया। त तुमन ला पहली सोचना रहिस हे, समझना रहिस हवय। लइका मन ला, लइका मन के बात में नहीं आना चाहिए। लइका मन अपन अपन हो रहिथे, आज झगड़ा होय हे, काल एक के एक हो जही मन हा, दो मेर जाही ओदे, फेर उही फ्री फायर पबजी खेलही। ए आज के झगड़ा सब भुला जही। अउ तुमन बाप मन जेन झगड़ा होय हो ना, वो टूट जाबो। तुम टूट जाहू हमेशा बर। सही बात हे। सबसे दूसरी बात ए हवय कि जो आज के प्रतिशत वाला हे ना, हाँ। 98 85 वाला, हाँ। तो ए प्रतिशत के कोई रोल नहीं हे। हाँ। आज के सन हे जो हे, ये 2021 जो सन हे, हाँ। वो यादगार रही। इखर मन के नौकरी में अइसे नहीं कि 98% आगे, त अइसना मतलब 98% आगे, तेला कुछु करे नहीं लगती। हाँ। तुरंत नौकरी। हाँ। हाँ, अउ छोटा मोटा चपरासी के नहीं, बड़े नौकरी लग जाती। तो ए परसेंट के कोई उतना वैल्यू नहीं हे, काबर ए सन ह रिकॉर्ड रही। कोरोना काल में होय हे, एमन ना परीक्षा देवाय हे जी, ना कुछु जाना हे। जेन लइका ह 4 साल में पास नहीं हो सकय, तेन ह एक्के साल में 85% आगे हे। तो एमा तुमन झगड़ा लड़ाई मत करव, ये सब तुहर भूल हे। चलो एक दूसरे से माफी मांगा। धोखा होगे भाई, जो भी गलती होगे, माफ कर। अउ गले मिलाओ। हाँ भाई। ठीक। ठीक। हाँ भाई, माफ करबे भैया। ले चल, चलत हन भाई। चल, लड़ाई झगड़ा मत करो। हाँ, चलो भैया, चलो, चलो।